जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला स्टार्ट करथन, आप मन वीडियो में बने रहो। छोटी मन ह आज जाने वाला है। हाँ, तो छोटी है, छोटी मन आज जाने वाला है, मतलब काम करे बर बाहर जाथे मन। तो अभी ये बार छोटी भी जाने वाला है, है ना? ये बार छोटी जाने वाला है। छोटी, बहुत खुश हस ना, जात हों कहिके, हैं? खुशी ठिकाना नहीं है का? हवय? का जाहूँ के खुशी है बहुत ज्यादा। तो जावत संगवारी, ओकर मामा ना हवे, मतलब वही फार्म भरे बर, मातृ वंदन योजना वाला फार्म भरे बर आए रहिसे। अभी छोटी भी लेके जात हे। तो वीडियो में बने रहो, मैं पानी वानी भर लेता हूँ वीडियो में। इतना लगे ना, नल खुल गया हवे। स्वेटर ला लेके आए हूँ अभी, लेकिन दे मेरे फेंक अभी। चलो संगवारी, काम करथों, ओकर बाद मिलथों। चाय टाइम, चाय। वो तो बड़ी मम्मी तो नंगू पंगू डाला। उठे, उठे। उठे। एक टांग। सूर्यान धोती पहिनत हे। सूर्यान, ते धोती पहिनत हस ना? हाँ? कोन पहिनात हो? दादी। हाँ? दादी हाथ देना। एक नंबर चीज खावत हे। एक मिक्सचर खावत हे, सही है। हमर मन के शादी में तो गरम चीज खाहू कथो तुमन ह। इसने मिक्सचर मुर्रा उर्रा नहीं खाय, गरम खाथे, है नी? अपन बाप आथे त कैसे मिक्सचर घलोक भूख मिटाथे, है? नहीं लागा ना। अब बता। ये दे, ये दे। बता। ये दे, हो गई, हो गई, हो गई। ये दे, रुक ना, रुक ना। ये दे, देख, देख। सुजान धोती पहनो। ये दे मस्त रे, धोती रे, धोती रे। ये दे धोती पहनावत हो तोला मस्त वाला। ऐसे पाछू डहान हो तो। ये पाछू डहान हो ना। एती हो ना खोचका रे। ना हो। देख, देख। बाबा सन दिखबे। मैं? बाबा सन दिखबे बाबू ते। खाना बेटा। ठीक है। बने रहो वीडियो में। ये देखो चना बूट, चना बूट हे भरा है पूरा दे। सब्जी वब्जी। अच्छा दिखत हे दे पहले। गोभी, गोभी भाजी, धनिया। पहिन डरी सूर्यांश धोती। 100 फुट के धोती पहिने ना बेटा। हाँ, बने दिखत हे, बने दिखत। ने पहिनस त उतार दे गा, तेहा का कर दे, रोबा ते कर ले। अच्छा दिखत हे सूर्यांश, अच्छा दिखत हे। छोड़ दे। जत्ता कचरा, जत्ता कहे निकल, तत्ता तो कचरा निकल जाथे पूरा। गोभी उगलू के तमक ले, खाने में काली वैसे ही बाजार है। हरा हरा मन अच्छा लागत हे, पकलाहा मन ह। जे मन छील लो। ये लाग सब्जी? हाँ? खाए बर नहीं है का? खा। सब्जी मटर के जगह मिला। ओकर मम्मी कहाँ चल दिस हो? दुकान में। संगवारी हो। त ए दे। छोटी? हाँ। अब छोटी 4 के महीना बाद आबे तेहा? 4। 4 कहाँ? अभी फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जून में आबे नी? हाँ, 4 महीना बाद आबे, है नी? हाँ। आषाढ़ में आही संगवारी हो, छोटी है। अब तोला कोन खेलाही सूर्यांश? काकर सन खेलबे? अब ममता दीदी भी चल दिसे। बता तो। काकर सन खेलबे? हैं? वहाँ तो काकर करा? काकर पूछ न। हाँ। हाँ। ए हे। माँ। वो। माँ। मैं आलू ला लेता हूँ। चल। हवे। हवे? खुले नहीं है का? खुले नहीं है, खोले ल पड़ी। खोले ल पड़ी। मैं हा घर बर लेगे बर आहूँ आलू ला। ना सूर्यांश, आलू लेगे ला ना मैं। घर तो कैसे? छोटी करा गाँव जावत हे। छोटी हा तो गाँव जावत हे, तो कैसे करबे? मैं आलू लेगे ला हूँ बाबू, खुले नहीं है बोरी हा, तो ऊपर ऊपर के निकाल लेत हूँ। देख। सिलाई है तो टोरे ल पड़ी, पता है? चल, अभी बर फिलहाल हो गई है, तहन खुलही तहन लेबो, हाँ। अतना ज्यादा हो जाही, लेकिन थोड़ा एक्स्ट्रा ले जा। ये ले। रात कन गे रहे, रात कन। का हो गे? रात कन गे रहे। चलाओ। दे। ये देखो आलू। गोभी अउ आलू के सब्जी। मैं हल ते आघू म खड़े हो, काबर देखत हस? जा ना, ओती रबे तबे जल्दी बनही का? का चीज बा? चीला। संगवारी हो, खाना पीना बन के रेडी हो चुके हैं। सब कोई खाना वाना खात हे। खाना वाना खावत हे सब कोई। दादी, भूत वाला पिक्चर चलत हे संगवारी हो। ओके। अउ अभी भूत वाला चलत हे पिक्चर। सब्जी दो। तेरे बर्तन ला थोड़ा सा सुबह के फ्री हो, मतलब खाना खाती थी मैं रखा है, है ना, नहीं तो बहुत सारे इकट्ठा हो जाते, तभी बहुत लेट हो जाते करके। अभी चलो सब्जी दे का थोड़े दादी ला। मैं वीडियो में बने रहो। सब्जी दे का थोड़े दादी ला। मिलथन आगे। व्लॉग शूट तो अभी मैं कंटिन्यू अच्छा से फोकस नहीं है ना, का करबे। चलो मैं देख आती। संगवारी हो, तभी अपन हा रूम में आ गए हन और अभी टाइम होते 11 बज चुके हैं, मतलब कुछ मिनट बस बाँचे 11 बजे बर, है ना। और हमन नीचे में मूवी देखत रहे संगवारी हो, मतलब पिक्चर देखत रहे, तो डर लागिस हे, डरावना पिक्चर। हमन ना आज थोड़ा से भूतिया पिक्चर देखत रहेन, लेकिन बिल्कुल भी डरावना नहीं रहिस हे, कॉमेडी टाइप के रहिस थोड़ा ना जी। सूर्य, मतलब सब कोई देखत रहे। और अभी मूवी दी एंड हो गिस हे, तो फिर आहन। खाना तो बहुत टाइम के खा चुके हन, 9:30 के, हाँ, 9:30 बजे के खा चुके हन, लेकिन हमन पिक्चर देखत रहेन, तेकर से थोड़ा सा टाइम हो गिस हे, 11 बज गिस हे। तो वीडियो ज़्यादा कुछ शूट नहीं करे हो संगवारी हो, जितना कुछ करे हो थोड़ा बहुत ओला आप मन देखे हो। तो वीडियो कैसे लागिस हे कमेंट में बताओ, वीडियो अच्छा लागिस हे तो लाइक कमेंट शेयर कर दो, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो। मिलता नया व्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, गुड नाइट, बाय बाय।